नाज़रीन ख़बर ॾींदा हलूं दड़ो में दोस्तनि पारां सिकंदर अली सोलंकी जो जन्म ॾींहुं मल्हाइण जी तक़रीब। दड़ो प्रेस क्लब ते केक काटियो वियो। दोस्तीअ जो अज़ीम रिश्तो निभाइण ऐं वधाइण लाइ दड़ो जे नौजवाननि राजा सुहेल मेमण, साबू शाह बुखारी, मंसूर सोढो, मज़हर सोढो, समीउल्लाह मेमण, शाहिद सोढो, ज़ाहिद सोढो, ज़मान चारण, हातिम सूमरो, नवाज़ अली रिंद, अली मला, वकार अली राहू, इशू सूमरो, सिकंदर बिरोही ऐं ॿियनि गॾिजी पंहिंजी प्यारे दोस्त सिकंदर अली सोलंकी जी सालगिरह जी तक़रीब वॾे जोश ऐं ख़ुशीअ सां मल्हाई, जंहिंमें केक काटण सां गॾु अजरकनि जा तोहफ़ा पेश कया ऐं सिंधी कलाम ॻाए खेसि जनम ॾींहं जूं खोड़ मुबारकूं ॾिनियूं। उन मौक़े ते सभिनी दोस्तनि वचन कयो त हू दोस्तीअ खे हमेशह क़ाइमु रखण लाइ